जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो कैसे है आप मन? मैं आशा करता सब बढ़िया हो, मस्त हो, स्वस्थ हो। तो संगवारी हो, आज हरे नरक चतुर्दशी, तो आप सब जम्मो संगवारी मन ला नरक चतुर्दशी के गाड़ा गाड़ा बधाई, अजहू अजहू बधाई। तो संगवारी हो, आज मैं ब्लॉग के शुरुआत करीबन शाम के करत हूँ, 3 बजे कस, है ना। तो ब्लॉग वीडियो में डाल के मैं ह दिया ल उबालत हूँ। अभी शाम के टाइम हो गए हे, त एमन ह सब जो एमन ह पुराना वाले दिया है, मतलब पिछले साल के। कल धनतेरस रहिस ना, तो 13 ठो बस दिया जला रहे हैं और अभी तो उबाला ही चलत हे कल पूरा डंडा। चलो देखथन साक्षी का करत हे। साक्षी ह लिपत हे रंगोली बनाए बर। आवा संगवारी हो, लिपे लागा कोन कोन लगे संगवारी हो। देखो मैं है ना लाल रंग के पानी में लिपत हो, गोबर पानी में मिलत है ना, जेमा मिलिस तेमा लिपत हो। अरे हो, आप मन ला मैं दिखावत हूँ आज हमारे घर के रंगोली कौन बनाथे है ना, सुपरस्टार मोर संगी है। टका लेगा सच रे? देख, पैसा दे मोला। पैसा दे। एती आ चुके हे अउ टीका, मैं हीरो का टीका मा अउ बिहिल दिखात हे मन हा। तो मन कछु कही रे। चला सब कोई आवे, एती आवा, एती आवा, सब कोई आवा। हाँ, स्पीयर लेके आता है आनंद। ए, सब कोई आवा, हैप्पी दिवाली कही हा। साफ करत हे कहीं ना रे। चल। हाँ, सब लोग सफाई। साफ कोई सब पिंजर पिंजर दिखा दादा कमन। हाँ। खाबे चली करस कहिके। त जेला जेला रंगोली बनाना है, आवा जल्दी जल्दी। तो अपन मदद करे लागा। 5 घंटा हो गया मतलब भिड़े। 5 घंटा नहीं, बहुत फास्ट बनाई रागनी है, फटाफट। देखा थे। अच्छा दिख रहा है, अच्छा देखी कि मैं कितना करते हूँ। तो अच्छा दिखा ये मेरे बता दिए तो रहे ना कि हम मैं मिटा रहे हैं। वाओ। हर लेकिन मगर समझ नहीं आते। फूल, ते एमा के लंबू कहाँ चल दी? एती के लंबू, एती दुनों अलग अलग हे। अलग अलग डिजाइन बना हे रे। ऐसे का स्पेशल डिजाइन ने। चल। कैसे रे? ट्रेंडिंग में रही रंगोली कहाँ से? कल कुछ यूट्यूब वीडियो से देख के बनावे का रे? उतरी धरती आ। वो गाड़ी ला अपन बीच में गाड़ी तब उठते नहीं तो टूरा देख पर जीत ला तो देख। पागल हो जाते सही बताओ। फाइनली मोर रंगोली बन गई। संगवारी हो, चला, ए बिहिडे कहत हे भाई। आना रे लइका। एला बिही देहे जात हूँ, मतलब हमारे घर में बहुत सारा फरे हे संगवारी हो बिही। त अभी जात हन हमन तोड़े बर चलो। फिर लेके आथे दादा दिमाग के कर देखत हस। कुर्सी ला के दे बिही तोरी संगवारी हो फरे हे मस्त। एकदम सुंदर सुंदर करके दिखात हूँ। ए ले धर। नहीं देख दिखत रे, उत्तम सब चलते। ले। छोड़ मत। देख रे, देख। भाई, भाई, कैसे करथस रे? रुक, रुक, रुक। ओहू कति फेंका हे पक्के वाला। पास रे। ले रुक, मैं झुकात हवा। तोर बे। अरे, ले। तो ए टोर दादी बिही ला हुमा। कसर्री भी हमन हा छत म जाथन, है ना? हे रे, छत म तो एको ठो दिखते नहीं हमारे। अच्छा, नहीं दिखत तोला, एमा भी दिखी। कस्सी कस्सी हवा ता। सारी दुनिया संगवारी हो तोड़ के हो जात हे जल्दी फटाफट, है ना? अरे हो, मैं हा अभी बनाता रहे हवा रंगोली वगैरह ला, रात भी होगे, बिही तोड़ के भी हमन आ गए और खाना सब्जी भी, मतलब खाना बस बने हे। तो अभी पूजा के टाइम हो गए संगवारी हो, ता पूजा वूजा करे पड़ी, है ना? मैं हा दिया में सब में तेल डाला था, है ना? कौन सा वाला? लक्ष्मी वाला पेटिन धराए होही ना। पूजा नहीं होही, लेकिन भोग वोग सब तैयार कर डाले हमें हा। और अभी जलात हे दिया, सब दिया जल रही, तेकर बाद एक साथ सबके आरती करहा। एक घंटी बजाए बर, बजा दे तेरा घंटी, घंटी बजाए बर हा। डूबत हे, इतना नहीं डूबत। हम इधर जल्दी जा रहा, थोड़े जल के। अच्छा, पे जा रहा था, हमारा घर पे जाते हैं। वहाँ क्या रखते हैं? ए, लिखा है। वाह, चला। देखे हे कि अभी मैं जस्ट एक ठो दिया में चार ठो बाती करके जलाए हंव, वो है नरक चतुर्थी के लिए। तो आज संगवारी हो, अब मैं हा छत में जात हंव दिया ला लेके। ये देखो संगवारी हो, दिया मन हा बुझात हे। ओहो, मत बुता, मत बुता, ओ दे। रखना है। देख, इतना लाव है, मैं का बताऊं एकर। ये पूरा है, नहीं, नहीं था। एमा बाती मन डाल दे, वहाँ दिखा दे, एक ठला। नहीं जला, मोर पता चल गया, तभी मैं हाँ एती आ गए, हाँ। साल के जो दिवाली के पूजा है, ओला हमन भाई बहिनी मन ही करत हन, तीनों कोई। हाँ, मोर दोनों भाई व्यस्त है, लगभग एक झन भाई मदद करिस हवय, सब कति दिया जलाय मा। एती तुलसी में भी लग गए दिया हा। ऊपर में भी कर दे, नीचे में भी कर दे। एनमे सीढ़िया मन में लगा। महादेव के पास के दिया, तुलसी के पास के दिया। इतना सुंदर जल रहिस संगवारी ऊपर के, लेकिन पूरा धो के वजह से वो हो गए, बुता गे। दाई मन घर के भी दिखात हे, ये देखो, दाई मन प्लाट के जलत, लेकिन हमर प्लाट के तो ये देख, कुछ कुछ जलत हे, कुछ कुछ बुता गे। थोड़ा देर बाद। थोड़े काबर नहीं गेस तेला बता पहली मोला। तोला डर लगिस ना समीर? ये डरा गिस हे समीर ह पूरा। फटाका नहीं फोड़ेस ना समीर तैं? महू नहीं गे रहे, हम दोनों कोई एक के जोड़ ले खड़ा होन त भाई तैं हा। ऐसे दे ना करी हो, हमन के जो नरक चतुर्दशी के हे पूजा पाठ हो गए हे। वीडियो कैसे लगिस कमेंट सेक्शन में कमेंट करके जरूर बताओ, और चैनल में नवा हो तो चैनल लाइक सब्सक्राइब कर दो।